Catholic church ঠিক আছে দে Catholic এখানে গেছি তো রাস্তা দে মই তাকে মিট করুলা হাতেন দে তো রাস্তা মই থিংব্রা বেরে দে তাহা লাগ বলবি আমার হান বুহাতেন তো নিচে বলে থাকছে আয়া ফুল কত রালি যারো আও কিউট দেখে অলপ পাকিছি না সাবি না খাই না কিনে পাকিছি না না মিঠা আছে না আর মঞ্চ খাইছে না না মাংস না খাবো গোয়াতে খাই বাজে যায় খাই করে থাকে Hello viewers, welcome to our YouTube channel. So, এটা মই মর্নিং এ ভিডিও স্টার্ট করেছে আর এটা মই কইমারে আছে রে जो कोइमा ला वेदर तो इनिगा जे जा कालेरा पानी गिरा दो इच्चा तक सबै नॉन स्टॉप रात भर पानी गिरिसे আৰু এতিয়া বি পানী তো গিৰি আছে আৰু वेदर তো বেছি মজা একটা আছে ঠান্ডা আছে আৰু সবে তাতে সাইডে হলে তো পুরা ফক না তাতে বড় বস্তি সাইডে সব ফক পুরা কভার কৰি না আছে কোনা দেখে পানী বেছি গিৰি আছে যা কালি ৰাতি ওরা গিৰিয়া তো এটা বি স্টপ হোৱা নাই তো এটা তো ডিমাপুৰে বেছি গৰম থাকিব হলে ইয়াতে তো একদম বাৰ বহি আছে तो माइकी बच्चा हम भी रूम जैसे ताकंगे भी दिखाई दिवो चलो मान सभी रूम देने का भूये से और माइकी दे जैसे मान मिस करी था किसी मुझे देखे आज फाइनली लोग पैसे मान आज 12 days ना 12 days हुए 12 दिन तो इन्हें करने मोहन ओलोग जो दिन तीन मिना भूयो ये देना तो बेसी दे जाओ ठंडा जगह तो लोग दिन भूई ना जाओ ना और लोग बिराओ कोई मार देवी ना कोते कोते बेराओ धन बे आमियान गे दिखाओ मोहन प्रोग्राम करिना आज ना दुटा तीनटा जगहते बेराओ मन आसे फैमिली खान ना तो इधर अरविंद भी तारे तान खिली आसे बजान बीबी दो बात खाइस ना बीबी दो बात खाइस उसे तो मोहन इधर नहीं आराम करे से सभी विंडो इधर तो वेदर भी लब भालो से पानी गिरी था ये नहीं था ही स्टॉप होसे सान ओलाव निस्ना लब लाइट मारे जे मान ठंडा रे मन पीस फीलिंग करे रे कोई मारे ना ठंडा का शी मजा है तो किना बाबा जी दिन पूरा अपडेट दिवा केंगे साइड आगे स्किप न करी ना बीबी दो आइसे इते भात खाइ किना आइसे ना किम बिसी खाइसे किमान बिसी 10 भात खाइसे इतो सब दाल दाल लागिसे आरो मांस खाइसे ना ना ओ इधर ना खाबो तो इतना पानी खाइसे ना कप तो रखी दीबी खिली बोले जाए से अच्छा तो इतना तो आरो माइकी भात खाइसे मॉर्निंग दे भी खाइसे और इतना भी खासे दुबार खाइसे ना जीरो तो जब खाइसे ना पाई कतनी प्लेट बुलाई ना तो चुपरा भी देखा ऐसे ओ मास बाकी तो मास फ्राई दो और इतनी लहसुन तो खाई ना थी लहसुन इतनी तो नागा लहसुन कौन ना किमान 100 वाला 150 सस्ता है दिमापुर तामा भी चलो जल्दी खाबी आराम दे आराम करे खिली से किसे डांगो बाबा लो तो खिलवले ना दे ओ लूडो खिलवले ना दे जाएगी ना खिली भी लूडो बच्चा हान लूडो ना खिले तो डांगोर मनोहन खिलव लगे बुझिसे दे चलो खाई कि ना मोहन खिलिब आइबी मोहन 4 जन खिलिब ना आमा মই बीबी अरविंद ओय बिसना दे खिलिब ना चलो मुझे भी दिसे थैंक यू ओके चलो মই भी एते बुइबो आमा के आइबो दिबी ना आइले मोहन 4 जन खिलिब ना लुडो हाँ अरविंद दादा भी खेलिब कौन जीतिब कविता मैं दुजन जीतिब मैं दुजन पार्टी करिब ना आमा आरो दादा पार्टी करिब ना मैं दुजन पार्टी कौन जीतिब साब ना कौन जीतिब ताई पैसा लबो पैसा लबो ठीक আছে कौन जीतिब ताई पैसा लबो अच्छा चलो आज नाइबी मोहन 4 जन खेलिब
মই আৰু বিবি পাৰ্টি না আৰবিন আৰু মামি দোকান দুজন মহান দুজন চলো ষ্টাৰ্ট কৰো আইবি এটা লুডু খেলি আছে চাবি মহান মোলা টাৰ্ণ না মাৰিবি এতিয়া মাইকী দুজনে নি টাইম পাছ কৰো লৈছে ওপৰলৈ যাব খালি পানী অলপ গিৰি আছে চাবি আৰু ওপৰতে বি চাবি ইমান ৰুম খান আছে দেই এইটো চব ভাড়া ঘৰ আছে তো দিদি খান আগৰ ৰুম এইটো চাইতে না তো এতিয়া মাইকী মই যাই না দোকান ফালে খোলা থাকিলে নি টাইম পাছ কিবা কিবি খাব এই বাচ্চা আনকি নল'ব পানী অলপ গিৰি আছে না আৰু ইয়াতে ষ্টেপ বি বেৰা হ'লে বেছি দুখ আছে এইটো কাৰণে মাইকী দুজনী যাব আজিতো চাবি না এইটো উঠিব লাগে না তো বাচ্চা আনকি লৈ কিনে বেৰা অলপ দিগদাৰ চাবি মৰ্ণিং যে তাতে ফগ পোন কৰে আৰু এতিয়া ফগটো নাই এতিয়াতো ক্লিয়াৰ হৈছে পূৰা তো এতিয়া মই ষ্টেপ উঠিব এইটো ষ্টেপ উঠিছে গ'লে মৰ্ণিং চাম মই দুজন না এক্সাৰচাইজ হৈ যাব পূৰা চলো চাবি কিমানটা ষ্টেপ আছে গন্তি কৰিছে 50 পাৰ হ'ব বেছি লম্বা আছে এইটোৱেই নহয় ওপৰতে বি আৰু আছে এইটোৱেই দেখাই দিওঁ আপোনালোকে 36 থাকিছে ষ্টেপ মাইকীৰ পৰা গন্তি কৰিছে এতিয়া তো এতিয়া কম গ্ৰ' চাবি এতিয়া শ্বৰ্টকাট এনেই গাড়ী ৰাস্তাটো ইয়াতে আছে হ'লে মহান ইয়াতে যাব এতিয়া ইয়াতে লা ষ্টেপ পি চাবি আপুনি নহ'ব দে এনেকুৱা আছে ষ্টেপটো এইটো মাইকীকে গন্তি কৰিবলৈ দিওঁ গন্তি কৰিবি না দে চা গন্তি কৰিবি তো এইটো ষ্টেপ পৰা এটালা ভিউ চাবি আপুনি আনকি দেখাই দিব এনেকুৱা আছে দে এইটো আছে ঘৰ দিদিহান বহাটো ভাড়া কৰা আছে পূৰা আৰু এইটোতো আৰ্মি কেম্প না কোৱাৰ্টাৰ আছে এইটো আছে আৰ্মি কেম্পটো এইটোতো গভৰ্ণমেণ্ট কোৱাৰ্টাৰ আছে এইটো হানবি বাৰাবস্তি চাইড আগেদি দেখাটো এতিয়া অলপ ভাল দেখি আছে এইটো না পানীটো ড্ৰপ কৰি আছে চলো ষ্টেপটো উঠিব 4 5 6 চলো উপর পৌঁছে নাই 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 ya debo 20 ase 20 21 22 23 24 25 26 27 চলো পলা গন্দি কৰি না আপনি আনকে চেনাই দিব মই পড়াই যাইছে মাকি তো দুখ পাই আছে তো আছে স্কচ কা সাবে স্কচ পি ওলাই না যায় কিনেগা 50 स्टेप चलो मैं आगे जाई जाओ रास्ता दे पड़े पंजी से मैं आई भी जुल दे भी तो इतना मोहन ठीक रास्ता ते पंजी से मैं ये भी 76 स्टेप आसे कुछ दे ना ताई गंदी कुछ है ओ नीचे तो 36 थकी से ये 76 तो हिसाब कर 100 पार हो जाए ये तो मॉर्निंग शाम अप डाउन कर ले तो एक्सरसाइज के लिए न हो ना कुछ बस तो जावा से ओ एजी ब्रिज वाले जाओ महान क्या सब यार दुकान खुला पाओ ना नहीं हाँ मैं ये बड़ा की बात पता क्या चिंगे से खाला से कुछ है तो बुरा हो ए इमान नौथे भी गिरी वो पत्ता भी खाई दो itu mata na aro itu khuri bina dala itu bina nimok lo dali gina khai da mon pala na sutu dem de khao bare mon bosi te mon dong dong bi hoye red color na mon kotha de amala kotha de lili pung ha kinga tenga mitha tinga na ha nimok lo khale mo so pola man na বস্তি তে খুৰে বুকি হলে যাইছে বলে না নিমক মেন মৰজা মাই গালে পানি না জঙ্গলে লুকাই না ৰাখিব আৰু খুৰি বুকি না আদাম দে তাতে খাংবি ৰাখি না নিমক লৈ দেখাই থাকে বলে চলো ওসা ঠান্ডা থাকতে না জঙ্গল দে তো খালা পাতা বি কিসিম পাই দিয়ে এটা সবই দেখানিস না এই দোকান দেবি আলাদা আলাদা খান বি আছে একটা হি নই না খালা কিসিম আৰু একটা মই দেখাই দিব ভান পড়া না ইটো বাতে দেখাছে ইটো পাতা না কাটা আছে নহয় কাটা আছে ইটো পাতা তো না আইবি মতি খাও ইটো পাতা লরে ইটো গাছ দেখি আছে না
Itu lah masalah bata. Ya dia thali gina ina korna pan ase gona chutu tande bishi khaise. Lal hoy. Pi lal hoy. Ina man khaise itu bata da khata thakile gina norom bata bishi khaise. Ina ase thanda jagate thaki se gole to ki bi janibo. Jongol la pata khan na khala na khala hoile gorom jagate to kising pata khan na pai to jongol de. Khanju bishi bai da thanda jagate. Ya di to nai puna de na. Bombosti wale bishi bai. Tinsang de na. Wild fruits. Oh, मोहला गाड़ी डाले रखे हैं सभी माम तो दिखे जो दूर है चलो जाओ दुकान लोग पाओ ना रास्ता तो इन्हें है इतो रास्ता दे मैं तेगे मिट करूला हाथन दे इतो रास्ता मैं थिंग बड़ा बिरे दे कहाँ लाग बोल भी अम्मा हम बुआ तो नीचे वाले थे इसे तो इतो रास्ता दे आप दोनों गुड़ है किसी ने चलो ये फोक पूरा बोना से सांदो ना मैं बागरा ना दिखे और पानी तो ड्रॉप पानी से गिरी थकी ऐसे कैथोलिक चर्च दिखे से दे कोई ओ सॉरी ओ हो तो जूम करो हवा ये सभी कैथोलिक चर्च दिखे ऐसे कुछ इधर तो फोक पूरा बोन करे नहीं तो तादे ऐसे कैथोलिक चर्च तादे भी जाओ ले मना से हली भी काली नहीं ना परसों ना ट्यूसडे दिन भी जाओ अरे तकलो कौन दिखे से तेरा वो तो हेलीपैड है तो क्या गोड़ दिखा दो और ये देश कोस पे मान उलाइना से दे ये सभी ना कोस का मान उलाइना से शू उलाइना से दे मान मुझे ना सवाल है टीमा बोले भी इन्हीं का उलाई लेकिन मान फाल मोहनी मान लगाई से एक पर भी नौलाई हो कास्ट तो हुआ रो मुड़ी जाए मोहन ते ये जिब्री से सोडे पुंजी से ले दुकान खान बोना से सभी दुकाने इधर मोहन वीकेंड से आएगा पहले संडे होगा ना सब बोना से तो दुकान खान खोला था कि नहीं लग तीन दी तो खोला था कि नहीं कोई ना हाल का से पहले भी बोना से तो ना टाइम पास इन्हें का बेरा वाले भी टाइम ना पाए ना मोहन तो आज तो दीदी निकला वाले बेरा वाले चांस बचे बचा आंगे दीदी खान लोग रखी थी ना तहंगे लो था इसलिए भी कौन इसना पानी भी गिरे से रास्ता भी फालना है तो अनगे तहंगे छरी ना मुझे नहीं ऐसे दुकान देखी बाकी भी तहंगे लूजी हो गई ना चलो क्या जाए से आया फूल को तो डाली चलो हाँ क्यूट दिखे मैं हाली दिले पाल आई थी मैं फूल तो दिखाई नहीं को दी था किसे वो भले मैं तहंगे छरी ना जाई ना दोस्तीन गोटे बुआ दो ना या मन तो आराम ना है और फिलिंग एकदम एकला ना फिलिंग्स तो एकदम किना को बेसि मिस करे से तहंगे और मन तो इतना खुशी थका नहीं दे और है ना तहंगे लोग पा बेसि दिन इतना एक शांति पाए से फैमिली के छरी ना थके बोले बेसि दिगदार है दे और मैं तो खाबले भी मन ना जाए काम करबले भी मन ना जाए एकूते इंटरेस्ट ना लगे फैमिली ना थकिले ना मैं आहा पिछले बेसि सुकुन पाए से फैमिली के लोग पाए से टेस्ट तो सब पाए से किमान कम जो है मूवी आई किने सादो बा फर्स्ट टाइम मन सुगी जासे तो सुकु खन भी पूरा भीतर में घुसे से सिदुक पाइसे दे तो एक हफ्ता करने मन मान चिंता करे आया किने होगो ना नहीं होली भी की बो चिंता करा नहीं ना नहीं ना एकला फीलिंग होगा ना तो खुशी नहीं मन तो होली भी की करो उपाय नहीं दिगदार होगा मैं भी आई ना बुझो पारा नहीं ना होली भी इतना 2-3 दिन देखिलो तो बुझो ना करी ना जाओ लगो होली भी इतु साल महान डिसेम्बर दे की लोदे बेरो डिसेम्बर टाइला बुझी जाइले ना की लोदे जाई ना की लोदे बुझी ना गो इनका एकला तो ना पारो दिगदार আছে दे মই তো दूसरा মানুহन ला तो को ना पारे फैमिली थाई ना मइना भी बुझो पारे মই तो एक हफ्ता भी ताई लसरदे को पुला भी ताई कोहिमा आहिले एक हफ्ता ऊपर बुझो ना दि মই तो आहि ना रांग चलो एकला तो মই থাকিও ना पारे एक हफ्ता लाइक तीन दिन जबले ना देता है बस माटी लय ले लोगले आहि जाय ना इतु पारो किमान 10-11 डेज बुझी जैसी दिता तो इतना तो मैं भी आई ना 3 दिन 4 दिन बोले ऐसे ना इतना तो सभी मिलाई ना बचा ला समर वेकेशन तो ये स्पेंड करे थे तो पिछले दिमापुर जाओ दिमापुर मतलब गरमपुर
না এইটো তো কুলপুৰ আছে কুলপুৰ তো চলো এতিয়া মোহন গাড়ী বিও তাতে ৰাখি আছে এতিয়া এনে ৰাস্তাতে নামিব ষ্টেপটো তাতে আছে ষ্টেপতে নাযায় না মোহন গাড়ী ৰাস্তাতে নামিব না গাড়ী ৰাস্তাৰ পৰা নামিব তো এতে মাইকি পৰা পিচ একটা দেখা পৰা বেছি দূৰি না আছে তো এটা তাই ছিঙিবলৈ মন গৈছে কাঁচা আছে আৰু ছোট হলে ট্রাই করো এইটো স্পেক সেট হয় এইটো এ বাকি অলপ পাকিছে না চাবি না খাই না কেনেকা পাকিছে না নাই মিঠা আছে না বলা না একটা বেশি ভাল থাকে তো লাল আছে কামৰি চাবি চলো খাবো খাই না পাকিছে টিঙা আছে তিতা টাইম হোৱা নাই দৌৰা আছে টাইম নহ'লে শুনা সঁচা আছে এই ফুল কালাৰটো এনেকা আছে টিমা বুলি নহ'লে গোৱা নাজানে ওলাই দিয়া ভাল আছে কোৱা ঠাণ্ডা থাকালা আছে ওলা নাওলাব পাৰে ববিটো ভালে আছে তা মগান দোকান যাই কিনে খুব ফানে মিছা মিছি হৈছে ঠাণ্ডা আছে না ঠাণ্ডাটো নাখালে না ওয়ান জাস্ট যাই কিনে আইছে ফার্স্ট জাস্ট যাই কিনে আই কিনে বই থাকি কিনে আলছি লাগা নিমিদে না কিনি অলপ পেৰাব গৈ কিনে ওলাইছে এতিয়া তো ইটেজ আৰু গাড়ী লা ৰাস্তা পৰা যাছে মন মন টাউন ষ্টেপতে যাবলৈ আজি হৈছে তাতে তো আৰু মান ডাউন নানিয়া টাইমটো অলপ ৰিক্স নিচিনা লাগে মোৰতো আদত নাই না মহান না কিবা কেনেকা এনেকা দুইজনী কিলোতে পেৰাইলে ভাল লাগে না টাইম টাইম দিয়ে ভাল লাগে বাচ্চা খান লৈ কিনে বেৰাবি ভাল হ'লে কেতিয়াবা যায় নে না একলা একলা জুবি চলো সিধা গোড়ে যাই না লগ করবো তো এটা মোহন ঠিক গোড়লা স্টেপ পৌঁছি যাইছে তো আজিলা ও এতে মুরগি করবে আছে এই সাবি লাইট দিয়ে আছে ইমান মজা চলো আজিলা ভিডিও ইমানেই আজি তো সানডে হরা মহান্দি বাহারে বেরাবলে পারা নাই কালি পরশু দুই দিন তো বেরাবো মহান এই টাইম দিয়ে কোটি কোটি যাব না পুরা আপডেট দিব নিয়ে তো আজিলা ভিডিও কিনা লাগছে আপনি লাইক শেয়ার কমেন্ট করে দিবি আর এই বিবি বিয়া হয়ে যাইছে বিবি কি খাইছি তো আরো বেশি না খাবি দাঁত পোকা খাবো দে বেশি না খাবি দে তো চলো এই ভিডিওটা এন্ড করো আপনি চ্যানেলে নতুন থাকলে মরমরা সাবস্ক্রাইব করে দেবেন রিকোয়েস্ট করেছে বিবি চলো বাই বাই কই দিবি